टेप रिकॉर्डर वारा कोन था हुया ईअं आस्ते कीअं रिकॉर्ड कंदा हुआ कथन मुतमइन कोन आहियूं असीं सम्झूं था त आदमशुमारी जे ज़रिए सिंध जे माण्हुनि खे अक़लियत में कन्वर्ट करण लाइ जेको मेगा प्लान हो उनजो हिसो आहे ही सेंसस ऐं सिंध हुकूमत जेके बि स्टेप्स खयां आहिनि उनजो हिकिड़ो हिकिड़ो करे पाण जाइज़ो वठूं आदमशुमारी जे लाइ वफ़ाक़ में हबीब खटक ऐं आसिफ बाजवा मुक़ररु थी विया सिंध हुकूमत सेंसस कमिश्नर मुक़ररु न कयो हाँ इन सवाल ते थोरो सोचो सिंध हुकूमत सेंसस कमिश्नर मुक़ररु छो न कयो सिंध में माण्हू न हुआ ब्यूरोक्रेट्स न हुआ सिंध में ऑफिसर न हुआ सिंध में पीपल्स पार्टी जी हुकूमत न हुई को अरबाब रहीम साहब या मेहर साहब या ॿिए मुज़फ़र हसन शाह साहब जी हुकूमत हुई तंहिंजे करे वीचारनि जो वस न थिए हलियो कायम अली शाह साहब जो निसार खोड़े जो पीर मज़हर साहब जो ॿियनि दोस्तनि जो तंहिंजे करे कीअं मुक़ररु कनि या सिंध में हिननि वीचारनि मुतालबो कयो थिए पर वफ़ाक़ में नवाज़ लीग जी या मुस्लिम लीग फंक्शनल जी या क्यू लीग जी हुकूमत हुई उन्हनि रोके छॾियुनि कहिड़ी रुकावट हुई या सिंध हाई कोर्ट को स्टे जारी कयो को कोर्टनि तरफ़ां स्टे हो छा मामिलो हो जो सेंसस कमिश्नर मुक़ररु न थिए थियो राति विच में वज़ारत तब्दील थियो वञे शाह महमूद कुरैशी जी राति विच में आसिम डॉक्टर आसिम पेट्रोलियम जो एडवाइज़र मुक़ररु थियो वञे राति विच में खटूमल साहब जी जाइ ते आसिम साहब डॉक्टर आसिम सेनेटर थियो वञे सभु कम राति जी तारीख़ी में थियो था वञनि रहमान मलिक थियो थो वञे फेडरल मिनिस्टर पीपुल्स अमीन कमेटी रातो राति उन्हनि ते पाबंदी लॻी वञे सभु कम ज़बरदस्त थियो वञनि पर सेंसस कमिश्नर हिकिड़ो को बैन अक़वामी नोयत जो मामिलो सो वीचारा न करे सघिया हाणे ॿिए मरहले ते अचूं सॼी दुनिया में तयशुदा आहे त आदमशुमारी माण्हुनि जी वधे पई हाणे आदमशुमारी जॾहिं वधे पई त 98 में जेको स्टाफ हो उनजे भेट में हींअर स्टाफ घटि छो रखियो वियो 98 में 4 करोड़ या 3.5 करोड़ या 5 करोड़ आबादी त उन ते स्टाफ जेकॾहिं हुजे 20,000 त 2011 में 13 सालनि खां पोइ स्टाफ उनजो ॿीणो या उनजो टीणो या उनजो ॾेढुणो हुजे या उनखां बि घटि हुजे छो रखियऊं आदमशुमारी खां कुझु ॾींहं अॻु में उस्तादनि खे फुआरनि सां तशदुद जो निशानो छो बनायूं लेडी हेल्थ वर्कर्स ते अटैक छो कयूं जिन खे मेन रोल प्ले करणो उस्तादनि उनखे तशदुद जो निशानो छो बनायूं अच्छा हाणे अचो त आदमशुमारी खां अॻु में कराची हैदराबाद नवाबशाह ऐं सांगड़ ऐं मीरपुर ख़ासि ऐं इन्हनि जो बंदोबस्तु छो हवाले कयूं पंहिंजे इतिहादी मख़सूस गिरोह ऐं टोले खे सिंध में वॾनि शहरनि जा इंतज़ाम MQM जे हवाले छो कयूं आदमशुमारी खां अॻु में सिंध जे नेशनलिस्ट खे सिंध जे स्टेक होल्डर्स खे एतमाद में छो कोन वरितऊं आदमशुमारी खां अॻु में जेका APC थी वई हुई कराची जी हालतुनि ते ॿियनि इशूज़ ते उहा आदमशुमारी खां अॻु में जेका थींदड़ APC हुई सां एन टाइम ते मुलतवी छो कयूं आदमशुमारी खां अॻु में ज़ुल्फ़कार मिर्ज़ा खे छो हटायूं अली नवाज़ शाह रिज़वी साहब ऐं कायम अली शाह साहब ऐं ज़ुल्फ़कार मिर्ज़ा इहे बयान छो ॾिना त शनाख़्ती कार्ड आहिनि ई कोन सिंध असेंबली में हबीब खटक ऐं आसिफ बाजवा वारनि इहो बयानु छो ॾिनो त जेके NIC जिन वटि हूंदा उन्हनि जो इंदिराज थींदो जिन वटि न हूंदा उन्हनि खे दीगर में रखियो वेंदो बोर्ड मुतासिरनि जे कैंपुनि खे दर्ज करण लाइ बंदोबस्तु छो कोन कयूं 2 करोड़ बोर्ड मुतासिरनि खे दरबदर करे उन टाइम ते आदमशुमारी छो चूंडियूं आदमशुमारी लाइ मरहलो उहो छो चूंडियूं जॾहिं मथां जून अचणी आहे आब कल्याणी अचणी आहे बंदनि खे ख़तरो आहे सॼी सिंध क्राइसिस में आहे उन वक़्तु मरदमशुमारी जो टाइम छो चूंडियूं
इन्हनि सभिनी सवालनि जो जवाबु इहो आहे त पीपुल्स पार्टी डील करे चुकी आहे MQM सां ऐं एस्टेब्लिशमेंट सां त सिंध जे माण्हुनि खे अक़लियत में ॾेखारिणो आहे, ऑफिशियली इहो ॾेखारिणो आहे त सिंधी पंहिंजे वतन ते अक़लियत। जंहिंजे करे सिंधियुनि जे ॻोठनि ऐं वेड़नि खे 50 घरनि खे हिकिड़ो नंबर। ऐं कराची में आउं कोन पियो चवां, कराची में जमायत इस्लामी ऐं JUP ऐं JUI जो वफ़्द मोहम्मद हुसैन मेहनती जे सरबराह में सेंसस कमिश्नर नूर मोहम्मद लगारी सां मिलियो आहे। उन JUP जमायत इस्लामी ऐं JUI जे वफ़्द छा चयो आहे? उन चयो आहे त कराची में हिकिड़े इलाइक़े में मस्जिद जे बाथरूम ते बि नंबर लॻल आहे। मस्जिद में इहो 4 ॾींहं जी अख़बारूं खणो, काविश, इबरत, अवामी आवाज़, सभु आसरो सभु खणो। उन में लिखियो पियो अथव त मोहम्मद हुसैन मेहनती जी सरबराह में जमायत इस्लामी JUP ऐं JUI जे वफ़्द जी सेंसस कमिश्नर नूर मोहम्मद लगारी सां मुलाक़ात ऐं ॿुधायो वियो त कराची जे मख़सूस लिसानी तंज़ीम सां लाॻापियल टाउन्स में मस्जिद जे गुसल खाने ते बि नंबर लॻल आहे ऐं स्कूल जे 40 क्लास रूमनि ते बि नंबर लॻल आहिनि। हिकिड़े पासे इहो अशर आहे ऐं लियारी ऐं इब्राहिम हैदरी, शांति नगर, भिटाईआबाद, गडाप, गुलशन हदीद, क्यामाड़ी टाउन, कच्छिन, बोरिन, आगा खाननि, सिंधियुनि, बलोचनि जे इलाइक़नि में 10 घरनि जे वेड़नि ते हिकिड़ो नंबर आहे। लतीफ़ाबाद, हुसैनाबाद में ॻोठ रमज़ान सोलंगी जे हिकिड़े अहिड़े घर जंहिंमें 12 ख़ानदान ऐं 64 भाती हुआ, उन ते शुमाराती नंबर लॻल आहे 83। उन में 12 ख़ानदान ऐं 64 भाती रहनि था। ऐं जेको दहशतगर्द टोलो आहे उन्हनि जा मख़सूस माण्हू आदमशुमारी अमले सां गॾु हलनि पिया, कराची में घुमनि पिया, हैदराबाद में घुमनि पिया। कराची में 3 उन्हनि जा माण्हू मारिजी विया, चऊं असांजा माण्हू आहिनि। तव्हांजे माण्हुनि आदमशुमारी अमले सां छा पिया कयो? जींसूं पियूं अथनि, पंख वार ठाहिया पिया अथनि, आदमशुमारी अमले सां गॾु घुमनि पिया।